जय जोहार संगवारी हो, इसी कड़ी में हम मन आप मन के बीच एक गीत परोसे के प्रयास करत हन। गलती होना स्वाभाविक हे। ये हमर पूरा श्री आदिशक्ति बालक बालिका सेवा मंडली मिल के हमन गात हन। कोनो गलती होही त आप माफी जरूर दहू। बोल शेरा वाली मैया की जय। तोर जागे के रचना दाई अचरित हवे, काली भेष धरे कान्हा सचरित हवे। तोर जागे के रचना दाई अचरित हवे, काली भेष धरे कान्हा सचरित हवे। तोर जागे के रचना दाई अचरित हवे, तोर जागे के रचना दाई अचरित हवे। काली भेख धरे कान्हा सचरित हवे, काली भेख धरे कान्हा सचरित हवे। हे महामाई, हे महामाई, हे महामाई वो, हे महामाई, हे महामाई, हे महामाई वो। हे महामाई, हे महामाई, हे महामाई वो। हे महामाई, हे महामाई, हे महामाई वो। तोर जागे के रचना दाई अचरित हवे, तोर जागे के रचना दाई अचरित हवे। काली भेख धरे कान्हा सचरित हवे, तोर जागे के रचना दाई अचरित हवे, तोर जागे के रचना दाई अचरित हवे। काली भेख धरे कान्हा सचरित हवे, काली भेख धरे कान्हा सचरित हवे। बोल काली मैया की जय। ये गीत हमार गुरुजी श्री झड़ी राम जी सोनकर घुघुवा वाले हा लिखे हवे, अउ ये गीत ला हमन 2005 से ये गीत मन ला गावत आवत हन। मैं छोटे से रहेंव तब ये गीत मन ला गुरुजी से ले रहेंव, अउ वो गीत ला आप मन के बीच परोसे के प्रयास करत हव। अब सोशल मीडिया के माध्यम से आप तक के पहुँचाए के प्रयास करत रहेंव। हमन ह ये सब मंडली मिलके सब माता सेवा में चैत कुंवार दोनों पक्ष में, पर्व में हमन गीत गाथन। अउ जे ह हमन ला आमंत्रित करथे, हमन जाथन अउ 9 दिन ले माता के भजन सेवा गीत के माध्यम से सबो ला सुनाथन। यही गीत ला हमर गुरुजी ह अपन अपन तरीका से अपन गीत संगीत ला हमन ला प्रदान करे गे हे। ओ गुरुजी ला हमन सबो झन नमन करत हन। जय गुरुदेव।